कौन चक्री के खालू पिसान, ए गोरी लड़ी कइये में लागलू जवान, ए गोरी लड़ी कइये में लागलू जवान। भइल तोह पे ओए होए, भइल तोह पे जवानी मेहरबान, भइल तोह पे जवानी मेहरबान, ए गोरी लड़ी कइये में लागलू जवान, ए गोरी लड़ी कइये में लागलू जवान। ऐसन सुरतिया बा ऐसन जवानी, दिलवा दीवाना करे लागल कदरदानी। ऐसन सुरतिया बा ऐसन जवानी, दिलवा दीवाना करे लागल कदरदानी। गोरे गोरे गाल चेहरा चमके नूरानी, गोरे गोरे गाल चेहरा चमके नूरानी। देखते समा गइल जिया में बेईमानी, देखते समा गइल जिया में बेईमानी। लेके घूमे लो हुस्न के दुकान, लेके घूमे लो हुस्न के दुकान, ए गोरी लड़ी कइये में लागलू जवान, ए गोरी लड़ी कइये में लागलू जवान। कौन चक्री के खालू पिसान, कौन चक्री के खालू पिसान, ए गोरी लड़ी कइये में लागलू जवान, ए गोरी लड़ी कइये में लागलू जवान, ए गोरी लड़ी कइये में लागलू जवान, ए गोरी लड़ी कइये में लागलू जवान। अद्भुत प्रस्तुति रहे यूपी, बिहार और झारखंड के। अब न्याय मंडल से जानब कि केकर रेटिंग का बाटे, के पहला, के दूसरा नंबर, के तीसरा नंबर। ओकरा पहले हम चलब झारखंड। शुक्ला जी, का हाल बा? बहुत बढ़िया लगत हो। कैसन लगल परिवार के जब खबर देला, न्यूज देला कि हमार हो गइल हो सिलेक्शन? बहुत बढ़िया लगल। हमारे घर में हमारे अम्मा के, हमारे पिताजी के और हमारे जो हमार बहन है छोट, कल भैया बहुत बहुत धन्यवाद। रोवे लगल सुन के, ओकर सपना रहे कि हम टीवी तक जाई। पूरा समाज, पूरा क्षेत्र, सबके बहुत खुशहाली भइल कि हम यह मंच तक अइली। ये बहुत बड़ा सौभाग्य रहे हमारे खातिर। एकरे आगे भी हम मतलब ऐसे बड़ा मंच हमरा के कभी मिलने ना रहे। जी प्रणाम। का हालवा, कैसन लगाता पतिदेव के, सास के, खासकर इनके सासू माई के? सासू माई इनकर बहुत सेवा करेलिन। जब बतैलू कि हमार सिलेक्शन हो गइल बा तो का वजह से कैसे उन लोगन का रिएक्शन रहा?